नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। गल्ल करचै जे पंचैतें दी, आखदे बड़ा कुछ देगे निं, मजबूत करी देगे, लेकिन अगर सरपैंचें कन्नै गल्ल करो ना, ओह् आखदे कक्ख निं। ते हून खबर तुं'दे कोल एह् ऐ कि इं'दा आखना एह् ऐ कि जेह्ड़ा आखदा ना बैक टू विलेज 4, उं'दे च कोई पार्टिसिपेट निं करना इ'नें, होर बिल्कुल बाईकाट करना ऐ। जेह्ड़े मर्जी डिपार्टमेंट आन, इ'नें कोई गल्ल निं करनी, होर ना ही प्रोग्राम उं'दे होन देने। कुछ सरपैंच साढ़े कन्नै न भलवाल दे, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। आओ, गुलिस्तान डोगरी च तुं'दा स्वागत ऐ। केह् आखना चाहोगे, किन्ना रोह् ऐ तुं'दे च? रोह् दी गल्ल करा दे ओ तुस? में आखा इन्ना ज़्यादा गुस्सा हद्द कोला ज़्यादा ऐ, क्योंकि बैक टू विलेज इक बकवास नामा बना दा इ'नें। बैक टू विलेज 1, 2, 3, 4, हून 4 आई गेआ। इ'नें पुच्छो, 1 च केह् दित्ता तुसें, 2 च केह् दित्ता, 3 च केह् दित्ता, 4 च केह् देना? एह् है केह् ऐ तुं'दे कोल? खाल्ली लोकें गी बेवकूफ बनांदे होनी ऐ। पब्लिक किट्ठी करो, सरपैंचें आखना साफ सफाइयां करो, जेबा चा पैसे लाओ, ते बाद च बैक टू विलेज कराओ। कक्ख निं ऐ, बिल्कुल बकवास ऐ एह्। कक्ख निं ऐ, कक्ख निं। इ'नें ना किश देना ते ना सानूं किश लब्भना। सानूं खाल्ली पब्लिक दे जूते लब्भने, होर कुछ निं लब्भना। इन्ना गुस्सा क्यों होंदा ऐ कि जेल्लै कम्म निं होंदे हैन ते फिर गल्लां ते बड़ी दिक्खो, गुस्सा तां होना गै, गुस्सा साढ़ा लाजमी ऐ। गुस्सा तां ऐ सानूं आवा करदा कि असें 4 साल कड्ढी ओड़े न, रोई रोइयै 4 साल कड्ढे न। हर बारी सानूं, हर बारी बेवकूफ बनाया जंदा। तुसें, फार एग्जांपल, में तुसें, एह् मेरा पंचायत घर ऐ, एह्दे कन्नै गै तलाब ऐ, तुसें दस्सी ते ओड़ेआ में। एह् तलाब दी हालत दिक्खो। किन्ने बार रखाया इसी? इसी त्रै बारी बैक टू विलेज रखाया, और अलग-अलग स्कीमें, वीडियो ब्लाग, पता निं किन्ने बार रखाई चुके दा में इसी। कक्ख निं होया तलाब दा। और 14 कनाल दे बिच तलाब ऐ, कुछ निं होया एह्दा। अस जेल्लै बी दमाने तों अंदर आने ना, मशीन दमाना बोलदे इसी, जेल्लै गै अग्गें आने ना थोह्ड़ा हारा, ते खड्डे निं हैन उत्थै। केह् न उत्थै? खड्डे न, बड्डे बड्डे खड्डे न। कोई, में आखा ना, बिल्कुल बी रोड़ां, एह् आह्ली तुसें दमाना मशीन गै दिक्खेआ, मेरी पंचायत दे अंदर बड़ियै दिक्खो केह् हालत ऐ। में मरी गेआ दौड़ी दौड़ियै पीडब्ल्यूडी दे दफ्तर चक्कर कट्टी कट्टियै, कोई सुनने आह्ला नेईं ऐ। एडमिनिस्ट्रेशन ते बिल्कुल जीरो ऐ। गवर्नर साहब ते अक्खां बंद करियै बैठे दे, मिगी ते इ'यां लगदा कि अक्खां बंद करियै बैठे दे न। खाल्ली लोक ऑफिसर भेजी ओड़दे, "जाओ बैक टू विलेज कराओ जाइयै।" बस उ'ऐ कताबां भरनियां, उ'ऐ लीका पोची करनी, करियै फिर जमा कराई ओड़नियां। बैक टू विलेज च सारे आंदे न, ओह्दे बाद च कोई मिलदा तुसें, इ'यां लभदा बी ऐ कि? ओह्दे बाद कोई निं लभदा सानूं। एह् आखदे डिपार्टमेंट ने जो बी दित्ते, साढ़े कोल ते इक डिपार्टमेंट बी निं आंदा। सानूं इक करेड़ निं मिलदा ऐ। लोकें दे खेतर न जेह्ड़े, ओह् रुढ़ी गेदे न, हाड़ कन्नै रुढ़ी चुके दे न। और उ'नें, उं'दे बास्तै करेड़ चाहिदे न, ओह् करेड़ निं सानूं मिलदे हैन। बाकी ते बड़ी बड्डी चीजां न। बाकी इ'नें देना केह् ऐ? ई-टैंडरिंग दिक्खो, साढ़े बास्तै पिट्ट स्यापा पाए दा। ते अगर मोटर चली जंदी ऐ ट्यूबवैल दी, और मेरा जेह्ड़ा दमाना पंचायत च ट्यूबवैल ऐ, एह् च'ऊं पंचायतें गी पानी दिंदा, च'ऊं पंचायतें गी। मिगी दस्सो, अगर इत्थै 2 दिन मोटर सड़ी जाग ते पानी दा केह् हाल होग, केह् हाहाकार मचू ग्रां च आनियै। लेकिन नेईं, कोई सुनवाई नेईं। ई-टैंडरिंग, ई-टैंडरिंग, ओ भाई, ई-टैंडरिंग करनी, पीएचई दी मत करो। पीएचई दी कोई स्हूलत रक्खो कि पीएचई जिसलै मोटर सड़ा होऐ तुरंत लग्गनी चाहिदी ऐ। पाइप टुट्टी ऐ, जो मर्जी टुट्टी ऐ, ई-टैंडरिंग, ई-टैंडरिंग, केह् ई-टैंडरिंग तमाशा बनाइयै रक्खे दा इ'नें। सुनी सकदे ओ, दिक्खी बी सकदे ओ, किन्ना गुस्सा ऐ, गुस्सा लाजमी ऐ। कुछ होर सरपंच न। स्वागत ऐ गुलिस्तान डोगरी न्यूज़ च। केह् आखना चाहोगे कि हून तुस बाईकाट करोगे? बिल्कुल, बाईकाट बनदा गै भाई, होर चारा केह् ऐ, मिगी सनाओ हां। जि'यां सरपंच साहब ने आखेआ कि कताबां लखाई लखाइयै होना केह् ऐ, परती लिखियै लेई जा। होर केह् होना, इक कताब होर उत्थै डस्टबिन च पानी उ'नें। होना कक्ख निं ते फिर रौला ते पाना भ्रा। जि'यां ई-टैंडरिंग दा जिक्र करा दे न सरपंच साहब, एमरजेंसी फंड नांऽ दी बी कोई चीज होंदी, पाइप टुट्टी जंदी, 5 फुट दा ठोटा निं इं'दे कोल ऐ, मोटर सड़ी जंदी, ऐ जनाब, ओह् टैंडर होग, एह्दे च पानी कौन देग? कंढी इलाके गल्ल कीती जा, तकरीबन तुं'दा जेह्ड़ा कंढी इलाका ऐ, जी, ते बिल्कुल। पानी ते बिजली ते रोड दी कंडीशन कनेही होंदी, तुसेंगी पता गै सारा। जनाब, तुस आपूं बी गेदे ओ। बिल्कुल। हून एह् बरसात लंघी छड़ी, ठीक ऐ ना? तुसें में पैह्लें बी, महाराज, तुसें आखेआ जेह्ड़ा बेचारे ने दो दो घर न ढक्की उप्पर, उ'नें बेचारा दुद्ध लेइयै थल्ले आना, उं'दे कोल उतरन गै निं होंदा। ठीक ऐ ना? फिर आखदा सरपंच, सरपंच जेबै पैसे खर्चै, बेचारा कोई मशीन करै ते उ'नें लैवल, सरपंच ने ते करना। लोकें ओह्दे घर आइयै सवेरे 6 बजे उट्ठियै रोना। अफसरें घर थोह्ड़े जाना जां गवर्नर साहब कोल जाना। गवर्नर साहब ने लिखी दी पोथा, पोथा लिखियै रक्खे दा घर, देना देना, नेईं देना नेईं देना, उ'नें केह् पा ऐ? 2 दिन लोक किट्ठे करने, उ'नें गफे सानूं देने आनियै। एह् बैक टू विलेज जेल्लै आंदा ऐ, उसलै सारे डिपार्टमेंट I जंदे। ओह्दे बाद च लगदा तुं'दे फोन बी चुकदा कोई? भाई, अगर चुक्की बी लैग ना, उ'नें आखना, "भाई, ओह्, हैं जी, टैंडर होआ दा।" जे टैंडर, भाई, की निं लग्गा दा? पैसे निं हैन। इक क्रेट निं जेह्ड़ा देई सकदा, जेह्ड़ा 5 फुट पाइप निं लाई सकदा, उ'नें बड्डी गल्ल करनी केह् ऐ? मिगी सनाओ हां तुस। एह् ते सिस्टम ऐ, तुस सनाओ करना केह् ऐ? कल बेही जागे उत्थै जाइयै, लिखी लैगे पोथा, पैसे थ्होने निं, कम्म होना निं। ते कैह्ली टाइम वेस्ट करना? एह् चंगा बचैरा ध्याड़ी लांदा जेह्ड़ा 500-600 रपेआ कमांदा, ओह्दा बी बनचै। असें निं भाई इस बारी जाना, ना असें लोकें गी आखना। सरकार आपूं फिरै, जाओ दिक्खी लैओ कम्म केह् हालत ऐ, केह् नेईं। जे अस झूठ बोला दे आं ते जाओ लोकें गी पुच्छी लैओ जी। असें निं इस बारी टोटल बाईकाट करना, असें आखेआ असें निं जाना भाई, तुस आपूं दिक्खी लैओ, आपूं गै करो, आपूं गै कताबां लिखियै लेई जाओ। एह् सरपंच न, इ'नें बिल्कुल बाईकाट करना ऐ इस बारी जेह्ड़ा बैक टू विलेज होने आह्ला ऐ। इक होर सरपंच न साढ़े कन्नै, केह् नांऽ तुं'दा ते केह् आखोगे? मेरा नांऽ कुलजीत सिंह ऐ, सरपंच अप्पर रैपर बी। जि'यां मेरे कुलीग सरपंच, में दस्सेआ तुहानू, दविंदर सिंह होरें, पवन सिंह होरें, बिल्कुल रियालिटी ऐ, ग्राउंड दे उप्पर सानू कुछ नहीं मिला दा ऐ। ओह्दे बिच एह् ऐ कि अस बिल्कुल बाईकाट करना चाह्न्ने आं। हर बारी आंदे, लिखदे न कम्म, ओह्दे बाद सानू कुछ नहीं लभदा ऐ। में हर मंथली मीटिंग करना। एलजी साहब आखदे, "अस पंचायतें गी मजबूत करा ने," पर बिल्कुल नहीं मजबूत होआ दियां न। में मंथली मीटिंग करना, ओह्दे बिच कोई डिपार्टमैंट सानू सैह्योग नहीं दिंदा। कि साढ़ा सैक्रेटरी होंदा रूरल डिवैलपमैंट दा जां एग्रीकल्चर आह्ले, दो डिपार्टमैंट जेह्ड़े आए दे होंदे न, बाकी डिपार्टमैंटें गी कोई फर्क नहीं ऐ, कोई सरपंच मीटिंग करा दा, नेईं करा दा, इं'दे उप्पर कोई ओह् नहीं ऐ। जिसलै बैक टू विलेज आंदा ऐ ते सारे डिपार्टमैंट आई जंदे। ओह्दे सानू कोई फायदा नहीं होआ दा। बैक टू विलेज लोक साढ़े मगर लग्गे, सानू लोक छित्तर मारदे न। आखदे, "सरपंच साहब, मेरी गली नहीं होई ऐ।" सरपंच केह् करै, फंड नहीं हैन साढ़े कोल, टोटली नहीं हैन। मेरा इक तलाब ऐ, भाटी तलाब, 10 बारी प्लान च पाया होना, बैक टू विलेज, दूए प्लान बनाए, कुतै इं'दे कोल पैसा नहीं ऐ। जंगलात डिपार्टमैंट, फ्लड कंट्रोल डिपार्टमैंट, छड़े कताबें बिच इ'नें डिपार्टमैंट रक्खे दे न, ग्राउंड उप्पर कुछ नहीं देआ दे सानू। और पुच्छेआ जा, इनकी इंक्वायरी कीती जा, फ्लड आह्लें गी दस्सो तुस पंचायतें च केह्ड़े पैसे लाए न? इक क्रेट तोड़ी नहीं सानू थ्होंदा ऐ। थ्री टायर, किन्ने टायर लाने न होर हल्ली? एह् सिक्स टायर करी लैन, मगर सरपंचें गी तां बी कुछ नहीं लब्भा दा। थ्री टायर सिर्फ कताबें दे बिच ऐ। ते जेह्ड़े बीडीसी, डीडीसी चुनदे न, क्या ओह् बी परेशान न जां ओह् ठीक न तुं'दे कोलू? ओह् तुस उं'दे कोला पुच्छी सकदे ओ, जेह्ड़ी साढ़ी ग्राउंड पर परेशानी ऐ, ओह् अस दस्सा ने आं अपनी। बीडी, डीडी बने दे, उं'दे फंड्स बी निं सानूं लब्भा दे, सरपंचें गी कुत्थै जा दे न, साढ़े कोल ते ओह् बी निं मिले दे हैन। जां उं'दे फंड्स उ'नें पुच्छो तुस, उ'नें बी सानूं कुछ निं दित्ते दा। हून केह् साढ़े चैनल दे माध्यम कन्नै केह् आखना चाहोगे कि बाईकाट कराएओ कि? अस बाईकाट करा ने आं, साढ़े लोक बी बाईकाट करा दे न। अस बिल्कुल निं, एह् जेह्ड़ा बैक टू विलेज फोर्थ ऐ, बिल्कुल फ्राड चला दा ऐ। साढ़ी पंचायतें गी कुछ निं मिला दा। एह्दे कन्नै में तुहानू दस्सना, जेह्ड़े पीएचई दा मसला, जि'यां सलाथिया साहब ने आखेआ, मेरे ढक्कू चक्क च म्हीने चार बारी मोटर सड़ी जंदी ऐ, सब स्टैंडर्ड मटीरियल लांदे न, क्यों निं इं'दी इंक्वायरी कीती जंदी ऐ? लोक सानू कंढी दे बिच परेशान करा दे न। पानी सानू बिल्कुल टोटली निं मिला दा, 15-15 दिन होई जंदा पानी आए दे। ते नांऽ चेंज होई जंदे, पीएचई तू जल शक्ति विभाग, हून ते जल शक्ति होई ऐ। दिक्खो, जल शक्ति इ'नें बनाया, जल शक्ति नांऽ जिन्ने मर्जी चेंज करङन, लोकें गी पानी निं थ्होग ते ओह्दे नै मुश्कलात ते सरपंचा गी आवा दियां न। ओह्दे कन्नै कन्नै इक छोटा सा बाल पाना होऐ, ई टैंडरिंग जी, ओह् ई टैंडरिंग दा केह् मतलब ऐ? तुस थोह्ड़े हारे पैसे सरपंच दे अकाउंट च पाओ, सरपंच आपे रिपेयरिंग कराई लै। अगर थुआढ़े कोला नेईं चला दा ऐ, अगर तुसें सरपंचें गी पावरफुल करना, देओ जिन्ने मलाजम लिखियै लाओ, सरपंचै कोला इक शीट लाओ, म्हीने दी उं'दी मंथली तनखाह् कड्ढो। एह्दे ना सानूं पुच्छना, तनखाहियां बी देई ओड़नियां, पानी 15-15 दिन आवा दा, केह्ड़ियां पंचायतां चला दियां न इत्थै? कोई पंचायत निं ऐ पावर दे बिच इत्थै, बिल्कुल फ्राड चला दा ऐ, टोटली फ्राड ऐ। और बिजली डिपार्टमैंट दा दिक्खो तुस, बाकी पंचायतें पूरी केबल पेई ऐ, इक मेरी पंचायत ऐ जित्थै अज्ज दिन धोड़ी केबल टच गै निं होई ऐ। बिल इ'नें डबल देई ओड़ना म्हीने दा। जेह्ड़ा आंदा, "सरपंच साहब, साढ़ा बिल 50,000, पता निं 20,000।" में आखेआ, "थुआढ़े कन्नै चलने आं, जेह्ड़ी कंसैक्शन होग, सरपंच घर दे चलग, हर डोर टू डोर चलग थुआढ़े मलाजमें कन्नै। मगर तुस साढ़ी बिजली ते ठीक करो।" ट्रांसफार्म दो बारी दित्ते, इक मेरा म्हल्ला घैंका बेकरी आह्लें दा, ओह् बेचारे इन्ने गरीब न, अज्ज बी तुस उं'दे म्हल्ले जाओ ना, 47 कोला बी पिछड़े दे न। उं'दे एड्डी एड्डी दूरा तारां लेआंदियां, इक ट्रांसफार्म निं आया, बैक टू विलेज च इन्ने बारी लखाया उत्थै। असें बी बड़ी स्टोरियां कीतियां, असें ऐसी ऐसी स्टोरियां कीती कि जिंदे सप्प असें बिच मकान दे दिक्खे कि अगर गरीब लोकें गी निं लभदे ते फिर लभदे कु'नें गी न? अगर गल्लां दिक्खो ते बड़ियां बड़ियां होंदियां न इं'दे कोल। दिक्खो, एह् कागजें बिच रखदे न, एलजी साहब उत्थै बैठे दे, एलजी साहब गी कोई पता निं, उ'नें अपने अफसर भेजी ओड़े न, जाओ ग्राउंड दे उप्पर करो, उ'नें जो रिपोर्ट देनी ऐ, एलजी साहब ओह्दे उप्पर चलदे न। एलजी साहब बी आन ना पंचायतें, चैक्क करना पंचायतां। तुस जे एंड के दे बिच आए दे ओ, मगर ग्राउंड दे उप्पर पंचायत दी हालत दिक्खो तुस, फिर ओह् अस दस्सने आं कि केह् साढ़े हालात ओह् बना दे न। एह् हे भलवाल ब्लाक दे जिन्ने बी सरपंच हे, इं'दा आखना एह् ऐ कि आने आह्ले दिनें च बैक टू विलेज जेह्ड़ा आ दा ना, अस बिल्कुल एह्दा विरोध करगे, अस कोई बी एह्दे च हिस्सा नेईं लैगे। तुस दिखदे ओ गुलिस्तान न्यूज़, देओ इजाज़त, नमस्कार।